और एंग्है पद्दा गुमला पुग्गु नवा टोली हिके। और समाज ही खतरी हमेशा आगे रअना ही कोशिश ननेन। और हमेशा समाज ही कत्था नया नया पुना पुना सिखना ही कोशिश ननेन। एन हूँ बग्गे मा एन इंदस्कन की एन बहुत सन्नी रएन। और नम्है समाजन जे आगे बढ़ाबआ लगनय। आर ती प्रार्थना ननेन कि आर दव दव कत्था तेंगोर ताकि नाम छोटे छोटे ख़द्दर दव दव कत्थन सिखरओम और नम्है एड़पा नू आ चीजन, आ कत्थन ननोम ताकि नम्है बरने वाला नेला नम्है छोटे छोटे ख़द्दर आर हूँ धर्म करम सिखरओर। जय धर्मेस। एन्देरगे कुँड़ुख़र हो।